तो लो गाइस आज आम बाड़ा अच्छी बिरी देख ये आम बिरी जहाँ बाड़ी बाड़ी सब गदा कराची आड़े सब बिरी जहाँ उपड़े उपड़े एपट रखाई आदा गुड़ा नहीं कि एपट बाड़ा होची देख बाड़े आड़े आम माँ फिंगुची सेपटे आ या भितर देख केमती एमती पूरा भितर बाहर बिरी देख आम माँ नहीं क्या से जगह आने तार पिटा हम एटा आड़े एपट ना एमती पासड़ी पासड़ी बिरी जहाँ बाहर करा खंडे काढ़ी रखाई तो देखा कि पिटा हम बिरी की आपण मैंने सेपटे पिटुंट ना कमेंट करियो गाइस।